नमस्ते प्रिय मित्रों, हमारे यूट्यूब चैनल में आप सभी का स्वागत है। राजस्थानी भजन व कथा सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब जरूर करें, साथ में बेल पर क्लिक करें ताकि आने वाली सूचना आपको जल्दी मिल सके। धन्यवाद। पहली 5 बजे ते तो 33 करोड़ देवी देवता ने जोत, अगरबत्ती, धूप, दीपक हुए। 5 बजने पछे 33 करोड़ देवी देवता मिनख रे मुंह पड़े। मिनख रे आगे अगरबत्ती किसी, 5 बजणो पियो बीड़ी, 10 पावे घर रा चा। 15 भजन हुणिया पछे सीधा सीधा हो जा। भेळा को उठे नी, के को जला का। तू आगे हाल, हूँ आवड़े का हूँ लारे। है नी कर रोटी आपतरी में। तो भगतां, एक जे है, पछे बीड़ी रो मुंडो बाळिया। क्यों के बीड़ी रो टिकट कटावणो जरूरी है अपने। जागण है, जमा है, भजन है, भाव है, सत्संग में कहे पीवण को दान। भले ना पीवण दान, कई बापड़ा मोक्ष करने जावे, थोड़ो काई ले। कहे सत्संग में बीड़ी ना पिए। तो और तो आपरी मरणे रा ढंग करे, तू क्यों मना करे? पण आप खपतों कहीं ने मना करो। के ओ देख नव नारायणी देव मिली है, तो इने धुओं मत दे। मुंह खटे को पाछो फेंके है, तो इने कोई हखरो लागे। तो भगतां, कोई मैं जेड़ो अनपढ़ फंस गयो पड्योड़ा में। अब पूनमदास जी जेड़ा एड़ा कपट लगार बैठा, चांदणा मुंडो दिसे। कई आंगळे घिसे मोबाइल माथे। वो अनपढ़ के मूड खराब कर दियो, पहले खने कठे आ गयो। क्योंकि कोई अपरे बाहर गांव रो बंगाल खानी आसाम कलकत्ते जावे, बोणिया बैठक कोई ट्रेन रे डब्बे में। अब सेठ साहूकार है जका बोणिया पका ले डब्बे रे में, बढ़िया बाद में पैंट ढेंट खोल रहा पेट में जावे। अब भी बाहर वाले आदमी ने कहीं जागा को लादी नी ट्रेन में, बड़ गयो बोणिया वाले डब्बे में। बड़ते ही अकल करी के कुमान सा, थाने हरम कोनी, मरण तो को, हाँ, पेटो पेट पैर, पैर, पैर बैठा। शंख कठे रही। बे बोणिया चढ़िया के भाईजी, कुण होते? अठे के बाड़िया था? कहो, बॉक्सिंग बाजी करो। बी भाई के हाथ जोड़ के, भाई, यहाँ है, थे कौन जाती हो? के बोणिया। तो बोणिया में एक कुंड भले ही हो, पण यो है, मैं थाने शंख कहने कौन कारण कहो कि मोरे गांव में बठे लखपति हो जेके ने शंख डफोल काम है। का बे बोणिया के भाई जी, इतना जोणे जितना तो शंख डफोल में ही कोनी, पण कहीं कहीं हो, कहीं कहीं हो, थोड़ा घणा पैसा मोख नहीं है। वो भाई के न्याल करिया, जागा दो मन्ने, थोरे कन पैसा वाला आपस थोरे कन कमी कोरी है। तो भगतां, अनपढ़ पूछ्यो कोई पड्योड़ा ने के भाई पड्योड़े कितने औंखे हुए? के चार। के दो तो लागोड़ी है, दो कठे? के ये में पढ़ाई वाले। ये में दिसे। के हाँ, बता। मारे एक हरफ रो अर्थ कर दे, मोरो अनपढ़ों रो अर्थ है नी जिका तकड़ा है। कहो बता, कहो हर एक चीज खोंच लंबी बधे, एक चीज खोंच ओछी हुए, देख देख कठी थार किताब में है तो। वो भाई पोथी पोन हमारे लगे कोनी। तो काई मानी। वो आ पड्योड़ो के हूँ हारियो तू जीत्यो, बता। कहो बीड़ी। अब अनपढ़ां रा अर्थ एड़ा लगा बैठा बैठा। बीड़ी ने आगे मुंडो बाळ और खोंच होनी जित्ती ओछी ओछी हो, बीड़ी लंबी कदी को। जो अनपढ़ के बेटी रा बाप तू आंगळे घसे है, बीड़ी ओछी हुए नी, जो ही थारी उम्र ओछी हुए, ईरो ही ध्यान करे के किताक वर्ष गया, आ गया के, आ कठे गया, वर्ष तो बीत गया। लारे किताक जिके री खोज ना को करे नी, कितना वर्ष आ गया, हाँ, आ गया भाई। जम्योड़ा होता जको आ गया। आ को गया नी गया। और भळे ही जावे, कितना रहा जिके री कोई सीमा नहीं है। तो भगतां, एक जय बोलता पछे बीड़ी रो आगे मुंडो बाळिया, टिकट कटाया। अरे वाळूड़े में, वाळूड़े में दवे जोरा। ए वाळूड़े में दवे जोरा, कसट नहीं रेवे वो। अरे धोरां री धरती रो सिद्ध देवता रे, धरती रो धणी देवता। हे वरुड़े ने जावे, नगद बन ने जावे रे। हे 16 गिण दावे जरा, कसट नहीं रेवे वो। हे संकट कोनी रेवे वो। धोरां री धरती में नकद देवता रे भाईड़ा। हे उजळी धरती रो सिद्ध देवता रे। धुंधलिया धोरां में बना, धोरां वाली धरती में रे, धुंधलिए, धुंधलिए धोरां में, धोरां वाली धरती में। ये काली नागण डोले वो। अच्छा। ये काली नागण डोले रे। पूजा में खरदावे नगरी मान की रे मना। ये पूजा में खरदावे बैरण मान के। ए यानी चले। आनी चाले टेढ़ी चाले, तीखो डंक लगावे हो। अरे जेर तो फैलावे सारे डील में रे बीरा। ए बिसड़ो फैलावे सारे डील में वो। अरे वड़ूड़े ने दवे, नकद बनाने दवे जोरा। संकट ना रेवेला, ओ कसट कोनी रेवे वो। उजळी धरती रो नकद देवता। पूनम साउंड, नोखा, मंडी और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया। ऊंची राग में हुणिया, नीची राग में हुणिया, मन भावे जैड़ी ले लिया। अरे ऑर्गन माथे है लहरों देव भाई बलदेव जी राशीसर वाळा। ए पैड माथे किशन जी माली सजामदेसर वाळा। ए ढोलक माथे साथ दे भगवान जी पंचारिया सीताराम जी रा लड़का। ए बींजा में साथ दे है भगवान जी रा भाई मासी रा बेटा राजेश जी जाजड़ा। ए सोहन जी पंचारिया वाळे सीताराम जी रा भाई बींजा में साथ ना है। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की जय, बोलो नखत सिद्ध बना की, सिद्ध सोलंकी महाराज की। जिने वाजे हमें मिनख रे आगे अगरबत्ती करो।